अरे हला हला मुँह में तो दे रही। हाँ, हाँ, का दे रही? राजश्री। अच्छा। ऐसो जमानो चल गओ, पहले मिलवाउत तो पुड़िया में, अब सो पहले हलाने अउत घंटन जब वो खा पाओगे। बोलो। अरे हला हला मुँह में तो दे रही, सो जितनो बने ना सो ले रही। हला हला मुँह में तो दे रही, जितनो बने ना सो ले रही। लेकिन जे कह रहे कि हला हला मुँह में तो दे रही। बताइयो। लेकिन ऊ बगैर कछु काम नहीं होत। नहीं होत। काहे से? बताइयो। अरे तुमसे मोफत के ना कह रही। अबे 150 रुपया के खा गई घर से। काहे से? अरे तुमसे मोफत के ना कह रही, सो जितनो चान मन को मैं ले रही। तुमसे मोफत के ना कह रही, सो जितनो चान मन को मैं ले रही। अबे प्रेमदास पाल ड्राइवर हमारे, उनने चार लाए ते, पतो नहीं पड़ो 1 घंटा में कहाँ गए ते गले ने। अच्छा। गुटखा के पीछे। अच्छा। अरे पहला पकड़ के जे घंटन हलावे। तो वो तो हमारा काम है। और 5-10 मिनट अपने मुँह में दहरावे। अच्छा। इसे का फायदा है? फायदा है। अरे पहला पकड़ के जे घंटन हलावे, 5-10 मिनट अपने मुँह में दहरावे। अरे दिन में जे कई दार कह रही। अच्छा। अरे दिन में कई दार हमसे कह रही सो, अरे दिन में कई दार हमसे कह रही सो, जितनो बनेला सो ले रही। लेकिन हाँ, बोलो। अरे पकड़ के हलाने मोखा तो 10 दैया। खात रहो महामाई, मैं ना मना करूँ। अच्छा, काहे से कि हमें ऊ बिना चैन नहीं पड़त बिल्कुल। एने नहीं पड़त, जे आप लोग जानत हो। और का? काहे से? अरे पकड़ के हलाने मोखा तो 10 दैया, और मुँह में दे बिन मोखा चैन पड़त नैया। और का नहीं हो? बिल्कुल भगवान कसम चैन नहीं पड़त। बोलो। काहे से? अरे पकड़ के हलाने मोखा तो 10 दैया, मुँह में दे बिन मोखा चैन पड़त नैया। और सो काऊ से न चक्कर बे दे रही। अब काहे के जोन लाला द्वारे में हो कर जावे ना, उसे कहती के भग आओ, चाय बना दे, चाय से ऊपर राजश्री खाने हो एक दार। और का? काहे से? सो काऊ से न चक्कर बे दे रही, सो जितनो चान मन को मैं ले रही। काऊ से न चक्कर बे दे रही, सो जितनो चान मन को मैं ले रही। चस्का में, मैं का बताऊं आपको। अरे तोरे ये चस्का में दम निकरी ही जा रही। काहे? तुम्हारी दम काहे से निकल रही है? अगर हला के चाने होए तो हम दे रहे। नहीं, खाए खाए में अकेली। अच्छा। अरे तोरे ये चस्का में दम निकरी जा रही। और 10-11 राजश्री दिन भर में खा रही। वो तुम्हारा बाप को का खा रहे? लो, कहना बाप को का खा रहे, लेकिन आपको तो खा रहे। अच्छा। अरे 10-11 राजश्री दिन भर में खा रही। लेकिन अब तो हमें ऐसो लगत। कैसो? अरे जेपी कात डेरा पचे रही। अच्छा। राम धीरे मोए तो लागत के जो डेरा तुम्हारी राजश्री नहीं होने मोरो। बोलो। अरे जेपी कात डेरा पचे रही, जितनो बने ना सो ले रही। लेकिन बोलो। हम बताएं, जो कह रहे कि जेपी को डेरा पचे रही। बिल्कुल। हम कोऊ को डेरा नहीं खात, हमारी मम्मी खुद देत ना हमें। बताइयो कैसे देत मम्मी? कैसे? अरे तुम धरे हो मुंदा और धरे बोरा। जल्ला भी बात नहीं। काहे? अगर बोरा होते तो गाउत होती। अरे तो देखा तो मैं बोरा ही जैसे लगा। कैसे? बोलो। अरे तुम धरे हो मुंदा और धरे बोरा, मुंह भर चाने कोरा पर बे पिछोरा। ऐसे खतरनाक। इन्हें तो ऐसी है कि मुंह भर कोरा मिल जाए और पैर में पिछोरा मिल जाए, और का चाने? हमारी बुंदेली में तो और कछु का तू बताऊं नहीं चाहूँ था। कैसे? बोलो। अरे तुम धरे हो मुंदा और धरे बोरा, मुंह भर चाने कोरा पर बे पिछोरा, मुंह भर चाने कोरा पर बे पिछोरा। और बोलो। अरे मोरी मम्मी पैसा जेपी दे रही। काल से तो मोए सोच उठ गया पकड़ने के, मम्मी मोए दे पैसा। अच्छा। राम धीरे। अरे हम गुटखा कोऊ से नहीं ले, लेकिन मम्मी हमारी पैसा खुद देत के बेटा गुटखा खाओ। जागो को मताई खुदा लड़े यहाँ बिन्नू हूँ। काहे से? बोलो।